जय जोहार संगवारी हो, सुग्घर गोठ चैनल में आप मन के फिर से एक बार स्वागत हे। संगी हो, हमर जिंदगी म कई घाव ऐसे आथे कि हमर समझ ह धोखा खा जाथे, अउ सज्जन मनखे मन ला तको हमन पहिचान नइ पान। जइसे कई मनखे मन ऐसे होथे जेखर बानी ह बड़ा कठोर होथे, अउ ओहा कुछु बने चीज ला भी कथे ना, त ओकर कड़ा बानी या कठोर बोली के सेती हमन ओला गलत समझ जथन, जबकि एमा ओकर कोई दोष नइ रहय। कई बार तो काखरो आचरण ऐसे हो जथे, जेन से हमन ओला घमंडी तको समझ जथन। जइसे मैं एक घटना बताथंव, जेन सबके साथ एक ना एक बार जरूर घटथे कि हमन कहूँचे जात हाबन अउ आगू डहार ले हमर कोई पुराना गुरुजी या कोई बड़े साहब गुजरथे। अब हमन ओला नमस्ते करथन, त ओ सामने वाले डहार ले कोई जवाबे नइ मिले। त हमर मन में का आथे, घमंडी हे एहा, जवाब भी नइ दिस हमर नमस्ते के। अउ तो अउ हमर मन में ए भी आथे कि जा, अब से एला नमस्तेच नइ करन। लेकिन एमा ओ साहब या ओ गुरुजी के कोई गलती नइ रहय। हो सकथे कि ओहा कुछु जरूरी काम में बिजी होए के कारण आप मन के नमस्ते के जवाब नइ दे पाइस हो, या फिर ओकर ध्यान ह आप मन तरफ नइ गिस हो। इही छोटे-छोटे चीज ह हमर समझ में फरक ला देथे। चलो, मैं इही समझ के फरक से जुड़े एक कहानी बताथंव। एक नदी के किनारे दो ठीक पेड़ हे। एक दिन एक ठन चिरई ह ओ पेड़ मन जगह आथे, अउ ओमा से एक ठन पेड़ ला कथे, "का मैं आप मन के डंगाली में घोंसला बना लंव? काबर कि ए मेर के वातावरण बड़ अच्छा हे, अउ मोर लइका मन ला भी ए जगह शिकारी पक्षी के डर नइ रही।" त ओ पेड़ ह ओ चिरई ला घोंसला बनाए से साफ मना कर देथे। चिरई ला बड़ बुरा लगथे। अब ओ ह दूसर पेड़ जगह जाथे अउ ओला पूछथे, "का मैं आपके डंगाली में घोंसला बना लंव?" त दूसर पेड़ ह ओला घोंसला बनाए बर दे देथे। चिरई बड़ खुश होथे अउ थोड़ेच दिन में ओहा घोंसला बना के अपन लइका मन साथ ओ दूसरा पेड़ में रहे बर चालू कर देथे। कुछ दिन बाद नदी में बड़ भयंकर बाढ़ आथे, अउ वो बाढ़ से जो पहला पेड़ रथे, ओहा टूट के बह जथे। एला देख के ओ चिरई हा ओ पेड़ ला कथे, "देख, ते मोला घोंसला बनाए बर नइ दे रहेस, तेखरे कारण तोला बाढ़ हा बहा ले गथे।" त एमा ओ पेड़ हा कथे, "मोला पहिली से पता रिहिस हे कि ए समय के बाढ़ म मेंहा जरूर बह जहूं, काबर कि मोर जड़ मन ह बहुत कमजोर हो गे हे, अउ एखरे कारण ही मेंहा तोला मोर डंगाली में घोंसला बनाए से मना करे रहे हाबों, नइ तो मोर साथ-साथ ते अउ तोर लइका मन भी घोंसला सुद्धा बही जतेव।" ए बात ला सुन के चिरई के आंखी हा डबडबा जथे, अउ ओहा ओ पेड़ से माफी मांगथे, "मोला माफी दे दे, मैं हा तोला का समझे रहेंव, अउ ते हा मोर इतना फिकरमंद रहेस।" त संगी हो, इही हा हरे समझ के फरक। ओ चिरई हा केवल ओ पेड़ के एक ठन इनकार से ओला गलत समझे बर लग जथे, अउ ओकर से घृणा करे बर लग जथे। ओहा कभी ओ पेड़ के चरित्र के बारे में जाने के सोचेच नहीं, जबकि ओ पेड़ ह कितना फिकरमंद रथे। अइसनेच हमरो मन साथ होथे। कई बार माँ पिताजी मन ह हमर फिकर करके कुछु काम ला करे से रोकथे, त हमन ओला कई बार गलत समझ जथन अउ कई-कई दिन तक ओखर मन से बात भी नइ करन अउ गुस्सा तको करथन, जबकि ओमन हमर भलाईच बर ही हमन ला ओ काम करे से रोकथे। त संगी हो, हमन ला अपन इही समझ ला बदलना हे। यदि कोई हमन ला कुछु करे से रोकत हे, त ओखर से घृणा करे बर छोड़, पहली ओखर बारे में जान लेना जरूरी हे। का पता ओहा हमरेच अच्छा बर कहत होही। अउ इहू बात ला भी ध्यान में रखहू, कई बार होथे हमर कोई खास मित्र ह या कोई हमर खास जानकार ह काखरो बारे में यदि गलत बोलथे या ओकर चरित्र में कोई खामी बताथे, त जब तक वो सामने वाले के बारे में अच्छा तरीका से जान न लो, ओकर से घृणा कभी मत करो। का पता ओह बहुत सज्जन निकले अउ खामी आप मन के दोस्त में ही हो। त अब से हरदम ये बात ला ध्यान में रखू अउ हरदम अपन बुद्धि अउ विवेक से दूसरा मन ला परखू। आज के वीडियो में बस इतना ही। आप मन से फिर भेंट होही मोर अगले वीडियो में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।